उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। राज्य सरकार ह आवासहीन ग्रामीण अउ शहरी परिवार मन बर छत्तीसगढ़ ग्रामीण आवास न्याय योजना शुरू करे हे। छत्तीसगढ़ राज्य आर्थिक सामाजिक सर्वेक्षण जउन पाछू बछर म होय रिहिस हे, ओमा करीबन 77,000 परिवार मन के पास मकान नइ पाए गे रिहिस हे या कुछु परिवार मन के पास में केवल कच्चा मकान रिहिस हे। अइसन जम्मो परिवार वाला मन ला पक्का मकान दे के गारंटी दे जाही। ग्रामीण आवास न्याय योजना में तकरीबन 50,000 लोगों को 1-2 सेकंड में बैंक अकाउंट में पैसा मिला। पीएम आवास योजना में जो हिंदुस्तान की सरकार की जिम्मेदारी है, उसमें अभी हिंदुस्तान की सरकार ने जो छत्तीसगढ़ को पैसा देना था, वो नहीं दिया है। और 7 लाख लोगों को जो आवास दिल्ली की सरकार के पैसे से मिलना था, वो नहीं मिला। उनके लिए भी आज छत्तीसगढ़ की सरकार पैसा दे रही है। उहें, प्रधानमंत्री आवास योजना के तहत जउन 7 लाख परिवार वाला मन छूट गे रहिन हे, ओहू मन ल मकान दे के पूरा इंतजाम करे जात हे। पहला चरण में करीबन 48,000 परिवार मन ल जल्दी ही घर के सुविधा उपलब्ध हो जाही। राज्य सरकार डहार ले बताए गे हे कि मुख्यमंत्री ह ये योजना ल प्राथमिकता के साथ लागू करे बर आदेश करिन हे। भेंट मुलाकात कार्यक्रम में गे रहेन, जतका सब साथी मन कहिस, हमर आवास योजना, हमन ल आवास के तहत हमू मन ल मौका मिलना चाहिए, हमरो मकान बनना चाहिए। मैं पूछें, 2011 के जनगणना में तोर नाम हे? ओमन किहिस, हमर तो नइ हे नाम, हमर तो बर बिहाव बाद में होइस हे, परिवार बाढ़ गे, अलग मकान बनाना हे। ओ समय सब साथी मन से मिलके केंद्र सरकार ल हमन चिट्ठी लिखेन, जनगणना करो, नइ करिस। हमर मंत्रिमंडल के साथी मन फैसला करिस कि आर्थिक सर्वेक्षण छत्तीसगढ़ में कराया जाए। अउ आर्थिक सर्वेक्षण में 10 लाख हितग्राही हे, जेमे 47,000 हितग्राही जेन आवासहीन हे। आजो ओकरो बर पहली किस्त राहुल गांधी जी बटन दबा के आपके खाता में पैसा डाले हे। मुख्यमंत्री के कहना हे कि 2023 के सर्वेक्षण में 1 अप्रैल 2023 तक करीबन 60 लाख परिवार मन के सर्वेक्षण करे गे रिहिस हे, जेमा से करीबन 11 लाख परिवार मन के पास कच्चा मकान रिहिस हे, ओहू मन ल योजना के लाभ दे जाही। उहें, दुर्गम पहाड़ी क्षेत्र म करीबन 1.5 लाख अउ मैदानी क्षेत्र म रहने वाला 1.25 लाख मन ल घलो ये योजना के लाभ दे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। भाजपा के जशपुर ले निकले दूसर परिवर्तन यात्रा काली जैजैपुर म पहुंच गे रिहिस हे। इहां प्रदेश के नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल के संगे संग केंद्रीय स्वास्थ्य मंत्री मनसुख मांडविया समेत दूसर पदाधिकारी मन आम सभा ल संबोधित करिन। ए बेरा म भाजपा के पदाधिकारी मन किहिन कि छत्तीसगढ़ म बहू बेटी बालिका मन के सुरक्षा बिल्कुल नहीं होवत हे। इही पाय के कतकोन आदिवासी हॉस्टल म छोटे-छोटे लड़की मन के संग में दुराचार के घटना भी देखे बर मिलत हे। उनकर कहना रिहिस हे कि धान खरीदी के नाम में जोन घोटाला होवत हे, उहू ला पूरा प्रदेश के जनता देखत हे। संगे संग शराब घोटाला अउ खनिज घोटाला भी बहुत बड़े मात्रा में होए हे। एकरे से भी जनता ला अब ये सरकार के प्रति उत्साह खत्म हो गे हे। भाजपा नेता मन के कहना रिहिस हे कि यात्रा के दौरान जउन किस्म के समर्थन जनता डहार ले पार्टी के लोगन मन ला मिलत हे, ओखर से परिवर्तन के संकेत साफ नजर आवत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मुख्यमंत्री भूपेश बघेल अपन कोंडागांव प्रवास के दौरान आदिवासी विश्राम भवन के लोकार्पण करिन। संगे संग अलग-अलग गंवई गांव के इलाका बर करीबन 100 करोड़ रुपए से ज्यादा के विकास कार्य के लोकार्पण अउ शिलान्यास घलो करिन। ए बेरा म मुख्यमंत्री ह किहिन कि कोंडागांव क्षेत्र ह आदिवासी क्षेत्र होए के सेती कतको घांव विकास में पीछे रह जात रहिस हे, फेर सरकार ह प्रयास करत हे कि कोंडागांव ल घलो विकास के मार्ग म बराबरी से मौका मिले अउ इहां हर किस्म के सुविधा उपलब्ध कराया जाए। ए कार्यक्रम म वाणिज्य उद्योग मंत्री कवासी लखमा, छत्तीसगढ़ विधानसभा के उपाध्यक्ष अउ केशकाल के विधायक संतराम नेताम, अनुसूचित जाति कल्याण मंत्री मोहन मरकाम, बस्तर के सांसद दीपक बैज, जिला पंचायत के अध्यक्ष देवचंद मातलाम समेत कतकोन प्रतिनिधि मन घलो मौजूद रिहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। प्रदेश के संस्कृति मंत्री अमरजीत भगत ह पाछू दिन म सीतापुर क्षेत्र के अलग-अलग गांव के दौरा करिन। इही बेरा म बतौली विकासखंड के अंतर्गत लाल माटी में होए टूर्नामेंट में शामिल होइन। उहां कोरवा सम्मेलन में घलो अमरजीत भगत ह अपन भागीदारी करिन। ए बेरा म मंत्री अमरजीत भगत के तीर म कोरवा समुदाय के लोगन मन मांग करिन कि उनखर सामाजिक भवन बनाए जाए अउ उनला वन अधिकार के पट्टा दे जाए। एकरे संगे संग डिहारी अउ पहाड़ी कोरवा के अधिकार म जोन अंतर हे, ओहू ला एक समान रखे के मांग करे गिस। आज क्षेत्र के दौरे में कई कार्यक्रम है, उसमें पहले तो खेल महोत्सव में हम लोग शामिल हुए, इसके बाद अभी सुआरपारा पहुँचे हैं, बासेन में खेल महोत्सव में और सुआरपारा में कोरवा समाज के सम्मेलन में। कोरवा समाज का कुछ मूलभूत मांग था कि उनके लिए सामाजिक भवन की मांग थी, उनके वन अधिकार पत्र की मांग थी, कुछ लोगों का राशन कार्ड का था और डिहारी और पहाड़ी में जो फर्क है, उसको दूर करने के लिए मांग रखे हैं। इन लोगों को मैंने आज कहा है कि आप ज्ञापन बनाइए और माननीय मुख्यमंत्री जी को दिया जाएगा और शासन की तरफ से जो भी मदद होगा, उसको किया जाएगा। ए आयोजन के संबंध म बतौली के ब्लॉक कांग्रेस कमेटी के अध्यक्ष अवधेश गुप्ता ह बतइन कि पहाड़ी कोरवा अउ दूसर जनजातीय समुदाय के जौन भी मांग हे, ओखर बारे में राज्य सरकार ला जानकारी दे गे हे अउ ओला पूरा करे बर हर संभव प्रयास करे जात हे। आज कोरवा सम्मेलन सुआरपारा में आयोजित था और मंत्री जी हमेशा संगठनों में उपस्थित होते रहे हैं और उनकी मांग को पूरा करते रहे हैं। आज इनका महत्वपूर्ण बैठक इसलिए रहा, इनका मांग था, जैसा कि सभी को मालूम है, कि जो पहाड़ी कोरवा हैं, उनके समान अपना दर्जा चाह रहे हैं। ये डी कोरवा लोगों का सम्मेलन था। तो ये मंत्री जी ने आश्वासन दिया है कि हम इनकी बात शासन तक पहुंचाएंगे और इनकी जो मांगें थी आज, जैसे कोरवा भवन, मंत्री जी ने तत्काल उसका निराकरण किया। उनमें से कुछ हमारे जो कोरवा साथी थे, कोरवा भाई हैं, कुछ लोगों का राशन कार्ड नहीं बना था, मंत्री जी ने तत्काल निदान किया। हमारे लोकप्रिय मंत्री अमरजीत विधायक 20 साल से हैं, इनका लोकप्रियता का परिणाम है कि आज ये पाँचवीं बार फिर चुनाव लड़ रहे हैं और निश्चित रूप से परिणाम सुखद होगा और सभी वर्गों का समर्थन इन्हें प्राप्त होगा। ए कार्यक्रम म जिला के दुरिहा दुरिहा गंवई इलाका के पहाड़ी कोरवा समुदाय के लोगन मन शामिल होए रिहिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। दुर्ग जिला भाजपा महिला मोर्चा के सदस्य अउ पदाधिकारी मन पाछू दिन म संसद के दोनों सदन म महिला आरक्षण विधेयक के पारित होए ला लेकर के पार्टी के स्वागत करे हे। दुर्ग जिला भाजपा महिला मोर्चा के अध्यक्ष दिव्या कलिहारी ह किहिन कि महिला आरक्षण विधेयक पारित होए ले देश के दोनों संसद म महिला सदस्य मन ला पर्याप्त संख्या में अपन क्षेत्र के प्रतिनिधित्व करे के मौका मिलही और अपन क्षेत्र के लोगन के बात ला संसद में उठाए के मौका मिलही। आज की परिवर्तन यात्रा हमारी भिलाई से शुरू हुई है और अपनी यहाँ से शुरुआत होते हुए पाटन में उसकी समाप्ति होगी। बहुत बड़ा असर पहुँच रहा है। इसके पहले ही हमारे परिवर्तन तो जनता के द्वारा परिवर्तन के लिए लक्ष्य बन ही चुका है और पूरी जनता तो चाहती ही है और इससे और भी हमको फायदा होगा। ए मौका म दुर्ग के राजेंद्र उद्यान म महिला मोर्चा के सदस्य मन एकत्रित होकर के केंद्र सरकार के समर्थन में नारेबाजी करिन और प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के प्रति आभार व्यक्त करिन कि उनखर लगातार प्रयास के सेती ही लोकसभा और राज्यसभा में महिला आरक्षण के विधेयक ह पारित हो गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। सरगुजा जिला के बतौली इलाका म राष्ट्रीय राजमार्ग म काली एक भीषण दुर्घटना में एक मोटरसाइकिल सवार युवक ह घायल हो गिस। बताए गे हे कि पथराई गंजपारा निवासी बलराम पैकरा, जेखर उम्र 35 वर्ष हे, अपन मोटरसाइकिल से बतौली आए रिहिस हे, लेकिन लौटत खानी अनियंत्रित तेज रफ्तार ट्रेलर ह ओला टक्कर मार दिस, जेखर से ओहा बुरी तरह से घायल हो गे हे। ओकर एक पैर घलो टूट गे हे। डॉक्टर मन ओला प्राथमिक उपचार के बाद अंबिकापुर के जिला अस्पताल म भर्ती कराए हे। ए बीच म पुलिस ह बतौली म ट्रक ड्राइवर ला पकड़ के ओखर खिलाफ मामला दर्ज कर ले हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मनेन्द्रगढ़ के सिद्ध बाबा पहाड़ म पाछू दिन म चिरमिरी के महिला पतंजलि योग समिति के कार्यकर्ता अउ पदाधिकारी मन एक संघरा मिलके योग के बड़े कार्यक्रम करिन। ए संबंध म संस्था के पदाधिकारी मन के कहना हे कि एक साथ योग करे से पूरा आसपास के ऊर्जा सकारात्मक हो जाथे अउ लोगन मन ला निराशा से मुक्ति मिलथे। एमे युवा भारत के राज्य सोशल मीडिया प्रभारी संजय गिरी, भारत स्वाभिमान के जिला प्रभारी राम सहोदर, मनेन्द्रगढ़ के हेमंत सोनी, विवेक तिवारी, दीपक केशरवानी, महेंद्र केशरवानी समेत कतकोन कार्यकर्ता मन बढ़ चढ़ के हिस्सा लीन। ए बेरा म सदस्य मन प्राणायाम अउ विभिन्न प्रकार के योगासन के प्रदर्शन करिन। ओमन के कहना रहिस हे कि ए पहाड़ी म एक संघरा मिलके अभी तक के योग के बड़े आयोजन आज तक के नइ होए रहिस हे। फेर प्रथम गुरु योगी भगवान शिव के परिसर म सामूहिक योग करे ले जन कल्याण के भावना मजबूत होथे, यही उद्देश्य ला लेकर के ये कार्यक्रम करे गिस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रहिस हमर प्रमुख सोर संदेसा। काली फेर नवा नवा संदेसा लेके मिलबो, तब तक मोला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the gourmet, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।